हमारे YouTube चैनल देहाती प्रोग्राम को सब्सक्राइब करें एवं वीडियो को लाइक शेयर कमेंट जरूर करें और पाए सबसे लेटेस्ट नए प्रोग्राम का वीडियो। 26 जनवरी के अवसर पर हमने के भारत माता के आज हिंदुस्तान में कोना कोना पर झंडा फहराइल बा। अपना देश के आज़ादी के सैल्यूट देवल गईल। वही अवसर पर हम एगो सेना जवान के बारे में भारत माई के अपना हिंदुस्तान के इज्जत लाज वही लोग के हाथ में बा। उनका लोग खातिर हम का कहतनी देहाती चैनल प्रोग्राम के माध्यम से रउआ सबके बीच में ही गाना हमनी के छूटी एकरा के सुने के बा, सब्सक्राइब करे के बा, लाइव करे के बा आ कमेंट में बताओ के बा कि कैसन कैसन गीत रउआ सबके चाही। आई का भाव बा। भारत माई के रक्षा खातिर, भारत माई के रक्षा खातिर अरे देवे लो जानवा बनल रही हो, अरे बनल रही हो हमारा देश के जवानवा बनल रही हो, बनल रही हो हमारा देश के जवानवा। ओ भारत माई के रक्षा खातिर, भारत माई के रक्षा खातिर देवे लो जानवा बनल रही हो हमारा देश के जवानवा बनल रही हो हमारा देश के जवाना बनल हमारा देश के बाबा यो और का देखी अपना देश के जो जवान बा लोग, सेना बा लोग भारत माई के रक्षा में 24 घंटा तैनात रहेला लोग। आज वो लोग ना बॉर्डर पर रही तो हमनी के चैन के नींद ना मिल सकेला। का भाव बा? दुश्मन से लड़े लखाला सिनवा पर गोली, तोहरे चलते मनेला दिवाली और होली। कैसे उनका लोग के कितना एक्टिविटी रहेला मन में। दुश्मन से लड़े लखाला सिनवा पर गोली, तोहरे चलते मनेला दिवाली और होली। अरे तोहरे चलते आहो नेताजी के
तो खून बहल नस नस में देखी के गुलामी तो जवानी पाकल मोचिया पर आइल कुंवर के ई जवानी पाकल मोचिया पर आइल कुंवर के बनल रहिया हो मुखड़ा में भारत माई के आर रक्षा खातिर भारत माई के रक्षा खातिर देवेला तू जनवा बनल रहिया हो हमरा देश के जवानवा बनल रहिया हो हमरा देश के जवानवा बनल रहिया हो हमरा देश के जवानवा बनल रहिया हो हमरा देश के जवानवा। प्रेम से बोली भारत माता की।